बंदन, जय धर्मेस। अरा नाम अक्कुन एरोत कुँड़ुख़ पुथी, जो कि फग्गु चंदो पुथी गही नामे रई, और ई फग्गु चंदो 9th class गही पुथी हिके, और ई फग्गु चंदो नू नाम एरोत क्लास 9th गही, और चार पाठ हिके, चार पाठ नू नाम एरोत दुलो, है मला, दुलो ओन्टे टीप गही नामे रई, और ई टीपन टूड़ुस तलदस डॉक्टर नारायण भगतस, है मला। एन घोखदन का निम्है गुसन, होरमर गुसन पुथी रई होले नीम हूँ ओथरा अंदरा ओक्का, है मला। अक्कुन नाम ई टीपन टूड़ुस तलदस डॉक्टर नारायण भगतस, तो ई टीपन नाम अक्कुन बचोत, है मला, जो कि 9th class गही परीक्षा हूँ हेद्देम अंड़सनुम रई, और नाम ई टीपन ओंगोन बचचका रओत होले और बढ़िया मनो, है मला। और नाम एरदत दुलो ओन्टे मुक्का गही इसन खीरी तिंका रई, है मला, तो ई खीरी नाम अक्कुन बचदत, है मला। तो एरा अन्ती ता होरमर। हुल्लो परिया नू ओन्टे एड़पा नू नाख भइयो रहचर, यानी कि प्राचीन काल में एक घर में चार भाई थे। हुरमा भइयो बेंजरका रहचर, सभी भाई का शादी हुआ था। हुरमी ती सन्नी भइयोस ही आली गही नामे रहचर दुलो। एन घोखदन का निम्है गुसन कॉपी अरा कलम लेले नीम ओक्का, है मला, कहे कि इसन ओत्था ओत्था बक बरओ होले नीम अदिन टूड़ा ओंगोर, है मला, और परीक्षा लिखा कालोर होले नीम अकय दौले टूड़ा ओंगोर, है मला। औंगे से नीम कॉपी अरा कलम लेले ओक्का, है मला। इसन बाचकी रई का हुरमी ती सन्नी भइयोस गही आली गही नामे रहचर दुलो। सन्नी, सन्नी गही माने मनी का छोटे, है मला। हुरमी ती छोटे भइयोस गही आली गही नाम रहचर दुलो। हुरमी गुतनी नू ई दौ अरा नेम्हा रहचा और हुरमी गुतनी नू दौ यानी कि कोड़े आली रहचा और नेम्हा गही माने मनी का पवित्र आली रहचा, है मला। नामे हूँ दुलो अरा अदी गही कत्था हूँ खरा दुलार बलार रहचा। दौ कुना नेत नेग लेखा आ दौ ती दौ आली रहचा। दौ ती दौ आली यानी कि कोड़े कोड़े आली रहचा दुलो, है मला, कोड़े से कोड़े आली रहचा, है मला। एड़पन ता नलख दंद हुरमी नू पंखराज अरा हुसियार रहचा। एड़पा नू इन्द्रिम भी काम धंधा मनो अइय्या हूँ आद हुसियार रहचा अरा पंखराज हूँ रहचा, है मला। पैरिम नलख ती उरियार चालिन एरर, कोबारिन हेबड़र अम्म ओन्द्रर आद एड़पन ता हुरमी खतरी ले चाड़ लेखा बेड़ा नू मंडी अमखी ओना लगिया। यानी कि एड़पा नू इन्द्रिम भी काम रहचा, जैसे नू अम्म ओन्द्रना, कोबारी हेबड़ना, चाली एरना, इसन तिंका रई। इबड़ा नू हुरमी नू आद अकय चाड़ बेड़ा नू, आद जल्दी बेड़ा नू आद हुरमी नना दरा उरियारआ काला लगिया, है मला। अन्नु हूँ कोहाँ गुतनी बगर अदिन दौ मला नना लगियर। आद इवंदा बग्गे काम नना लगिया, अन्नु हूँ कोहाँ गुतनी बगर अदिन कोड़े मल नना लगियर, है मला। अदिन हूँ केबा तुक्का हिड़आ दरा तुक्का ओथरना बेसे हिड़पेचआ नना लगियर। फिर हूँ आद होरमारिन संगे संगे सौंसे जिया ती उइया गे ओन संगे नलख नन्ना ओना गे खरा चिहुट नना लगिया। अदिन कोड़े मल नना लगियर, अन्नु हूँ आद संगे संगे होरमारिन उइया खतरी ले आद चिहुट नना लगिया, है मला, प्रयास नना लगिया। एड़पन खोटरना ती बछाबआ खतरी ले खद्द खर्रारिन ओन संगे परदआ पोसा गे सौंसे जिया कया ती लक्की रआ लगिया। एड़पा खोटरना बई तुर्रा हूँ मने ईद का इदिही एड़पा खोटरना यानी कि जुदा जुदा मन्ना ती हूँ आद बछाबआ लगिया होरमारिन, है मला। आद जुदा जुदा नेकन हूँ मला मना चाआ लगिया, होरमारिन ओन संगे उइया गे प्रयास नना लगिया, चिहुट नना लगिया दुलो द, है मला। एकअम तरती पहियर अंड़सोर होले दौ कुना तेतर सुसर ननो, पहियरिन दुखे सुखेन मेनो दरा मंडी अमखी चिओ। एन्नेम इदी गही ओहदा नन्ना तरा परदनुम काला हेलरा, यानी कि इदी गही कत्था नन्ना तरा परदनुम काला हेलरा, है मला, दुलो गही। अदी गही जिया नू लोल्हा चोन्हा गही अड़ी निंदकी रहचा, औंगेम डंडी हूँ पाड़नर। निंग्है नामे जनु दुलारो, नामे जनु बलारो, पहियर बरचर दुलो, पिटरिन अट्टय दुलो, पिटरिन अट्टय, दुखन सुखन मेनय। पहें हुरमी उल्ला सन्नी पोचड़ाम नन्ते बरआ लगियर। पोचड़ाम, पोचड़ाम गही माने मनी का अदिन मलदौ नन्ते बरआ लगियर, पहें सन्नी उल्ला, हुरमी उल्ला अदिन पोचड़ाम मलदौ नन्ते बरआ लगियर, है मला। खटवा खाड़ आ पक्खेम दुलो गही नैहर रहचा, इसन मेन्ता हूँ बरआ सकी निमा गे संगी बगरो का दुलो गही नैहर एका पक्खे रहचा, है मला, चाहे इसकन रहचा, होले नीम एन्सर नू टूड़की चिके अकय दौले खटवा खाड़ आ पक्खे, है मला। अदी गही सन्नी भइयोस धनगर मुंडोल हूँ रहचस, धनगर आल रहचस, है मला। सन्नी भइयोस यानी कि अदी ती छोटका भइयोस धनगर अरा मुंडोल आल रहचस, है मला। ओर्त मनर की एड़पन ता अहडंड ओना लगियस। खल उखड़ी ता पैदा पान्ती हुरमी ओर्तस गेम कला मना लगिया। हुरमी आस गे खल उखड़ी ता पैदा गुट्ठी जेतना मना लगिया, ओन्टस गे दू मना लगिया, है मला, जो कि दुल्लो गे सन्नी भइयोस गे, है मला। आस हूँ बेड़ा बेड़ा बरअर तंग दई गही हाइलतन ईरर जिया नू अकई खोदखना दरा कुल्लना मना लगिया। खोदखना इसन बाचका रई खोद खोर्रआ, है मला। खोद खोर्रआ गही माने मनी का अदी गे जिया नू दुख रहचा तो रहचा दिम, लेकिन तंग्है भइयोस गे हूँ, तंग्है सन्नी भइयोस गे हूँ जिया नू दुख लग्गा लगिया, है मला, दुख लग्गा लगिया, अदिनुम इसन बाचका रई खोद खोर्रआ, है मला। दरा कोल्लना बेसे मना लगिया, आस खोद खोर्रआ, यानी कि आस गे जिया नू दुख मना लगिया, है मला। तंग दई गही लोल्हा चोन्हा ती तंग भइयोस गही जियन खोद खोर्रआ बेसे लग्गा लगिया। पहें ननोस तुरु एन्देर ननोस, है मला। एन्देर ननोस, आस गे तो खोद खोर्रना बेसे लग्गा लगिया, पहें आस ननोस तो एन्देर ननोस, है मला। असन इदिनुम तिंगका रई, ओन्टे एकला दई बअर की तान हफ्ता का चंदो बेसेनुम एड़ा गे काला लगियस दई। दई यानी कि अदी ती, जो सन्नी भइयोस गही, आस तो धनगर अरा मंडोल रहचस, तो सन्नी भइयोस गही तंग्है दीदी नू आस दई बाचकादस, है मला। नीम बओर का मला तेंगनर का दई मतलब एन्दरा मनी, है मला, दई मतलब कोहाँ दीदी मनी, है मला। और ओन्टा बअदन का निमन दई मतलब ओन्टा बैलनी, यानी कि कोहाँ मनर अबड़ारिन बैलनी मनर और अबड़ारिन दीदी बअनर, है मला, दई गही माने, जो कि आजकल ता बेड़ा नू अकय, यानी कि इदी गही दई, भाव भैंसुर मनर, है मला, तो दई यानी कि कोहाँ रआ कानर अबड़ारिन दीदी बअनर, है मला। आस उन्दुल तंग दईयन आनियस, तंग दई, तंग्है दीदिन बाचस, है मला, आनियस गही माने मनी बाचस। दई गो, ई एड़पा नू निंगा गे अनैत दुखे मनी, गुचे नीन एंग गुसानुम रओय दरा एकासे नीन रआ बेद्दोय, अन्नेम एन ननोन चिओन। तंग्है दीदिन ओन उल्ला बाचस, दीदी गो, निंगा गे अनैत दुख मनी ई एड़पा नू, गुचे नीन एंग गुसानुम रओय, नीन एकासे रआ बेद्दोय, अन्नेम निंगन एन उइयोन, है मला। पहें एन्ने दुखन अम्बय एरय तंग दई।